सर पूछ ली ना तो सर्दी लग जाई रहुआ के। हाथ या पैर? का हाथ या पैर? वो है होकर तू हाथ तोड़ ले कि पैर तोड़ ले। रहुआ ना हम तो यहाँ से हिलनी भी ना। सच बोल रहे। देखिए बड़का साहब, बुढ़ापा के साथ रहुआ के शक के बीमारी भी हो गई बा। एगो इंसान के दूसरा पर भरोसा होके के चाहिए, बिना सोचले समझले रहुआ कुछ बोल दे तो कैसे चली। आपन सर के कसम, ठीक बा? अब बोला। ऐसे हमरा के परेशान काहे करेनी? रहुआ के केहू हाथ लगाई और हम चुप रहब, ओकर हाथ अब काम ना करी। शायद पैर भी काम ना करे। बड़के भाई खाना लगा देनी। ECG, एक्सरेज, MRI स्कैन सब रिपोर्ट एकदम नॉर्मल बा डॉक्टर। बाकी पेशेंट पे कोनो दवाई के असर नहीं किया हो। प्लीज डॉक्टर, एक कौन तरह के मार बा कि आदमी ऐसा हो गइल बा। अब रहुए जब यहाँ पर आइले बानी त जरा चेक कर ली ना। रिपोर्ट्स दिखाई। ये लीजिए सर। एक्सरे। ECG। अल्ट्रासाउंड रिपोर्ट। व्हाट हैपेंड डॉक्टर? आई से गिव मी द अल्ट्रासाउंड रिपोर्ट, डैम इट। उहेबा एकदम उहेबा। नो डाउट, नो डाउट्स। ई उहेबा, ई मार बिल्कुल करेबा। के बाऊ डॉक्टर? सिकंदर। एकर मतलब रहुआ ऐसन केस पहले भी देख ले बानी? बहुते देख ले बानी। 25 लोग मर चुकल बाड़े। अब अयो कुछ लोगन ता मौत से जूझ रहल बाड़े। वो सब के बाड़े? भाई ठाकुर के आदमी। आई एम सॉरी, आई एम एक्सट्रीमली सॉरी। हमरा एकर बचे के तनिको उम्मीद नहीं है। उ त विल्सन शरीर से मजबूत रहे से थोड़ा बहुत बच गेल बा, लेकिन सिकंदर से मार खिला के बाद केहू बच गेल होके ऐसा आदमी के हम आज ले नहीं देख ले। एकरा यहाँ से ले जाई। शेट्टी मर गए भाई। अब तहरा के बाहर आवे के होगी भाई। सारा इंतजाम कर दे ले बानी, बस रउआ कहीं यहां से बाहर निकलवा दे। कुछ समझला कि ना? भाई ठाकुर के नाम ले थी जे कांपत रहले, आज हमनी के रौब दिखावत बाड़े। कुकुर लेखा हमनी के भगावल जा रहल बा। भाई तोहरा के बाहर आवे के होगी, आवे के होगी। हाँ तोहरा के आवे के होगी। काहे काहे नहीं बा? मर्दानगी खत्म हो गई या जेल के खाना खा के कमजोर पड़ गई? अबे यह सब लोग बोली है हमरा के। ई भाई ठाकुर के देख के सब लोग हिजड़ा लेकर हंसी उड़ाई है। कदम बाहर पड़ल हमार तो सिकंदर के सिर कटी। ठीक बा भाई। वो कहाँ छुपल बा? ढूंढ ओकरा के पता लगावा। ई जंजीर और जेल के दीवार का बा
पहले ओकर पता लगावा, हम बाहर तक आइए जाई। इंदु बेटी, रानी बेटी, अरे नीचे आजा बेटी, हमार बात माना बेटी। हमार बात माना बेटी, नीचे आजा। इंदु बेटी, रानी बेटी, नीचे ना आए। बारिश होखे वाला बा, नीचे उतर जा बेटी। बारिश होखे वाला बा, हम नीचे ना आए। का किस्मत बा। का किस्मत बा। तू कितना देर से पेड़ पर बाड़ो, हमरा खराब लगा था, हम नीचे उतरता ने। उतरतिया ना? हाँ उतरतिया उतरतिया। ला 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 ला। अब हमनी कमरा में जाके दरवाजा बंद कर ले। वो दरवाजा बंद कर ली, फिर हमनी बाहर से बंद कर दे। अब हमनी अपन कमरा में जाता नहीं। अरे अरे इंदु बेटा, अरे अरे कड़ी खोला। लक्ष्मी, शिबू, शिवा, बंसी, अब बारिश होने वाला बा, जल्दी आवा। ये का करत ताड़ू? हाँ बारिश होखता ना? बारिश में भीग रहल बानी। खुदे तो भीगते बाड़ू, हमनी के बच्चन के भी भीगात बाड़ू। तोर माई बाबूजी नहीं खन्ना रोके टोके खातिर बीमार पड़ जाइए तो दवा दारू के करिए? हाँ चल सब जा के करे। इंदु, ऐसे बारिश में काहे भीगा ताड़ू? अंदर चला। इंदु के माई बाबूजी नहीं खन्ना। ये बात नहीं खे, हमने के माई बाबूजी रहते थे ऐसे बारिश में खेले देतन, वो नहीं खन ऐसे हमने खेल सकेले ना। बात मत बनावा तू, हमरा के माई बाबूजी चाहे, अब ही माई बाबूजी चाहे। यार भरोसे तनी राइट। अब ठीक बा। हाँ ऐसे। एक मिनट रुका, तनी हम खुशबू लगाओ तनी। सुनी, फोटो में खुशबू ना आवेला। मूछ तनी अब ठीक बा। सुना कमो, महारानी का सजल सवरल हो गल तो उनका नीचे भेजा, देर हो रहल बा। कैसन लगतानी नाना जी? केकरा से पूछ के गाना पहिन लो। लाड़ दुलार के मतलब ई नहीं खे कि तू हाथ पार कर जाइबू। ले जाके बाहर फेंक दो या जला दो एकरा के। सोनिया, सोनिया बेटी, हम ऐसन कौन गलती कैली कि नाना जी इतना गुस्सा हो गईले? ई कपड़ा, ई गहना हमार बेटी के बा। राहुल बेटी? हमार माई के अलावा राहुल एगो और बेटी बाड़ी? हाँ बेटिया। कहाँ पर बाड़ी? हमने के नजरन से दूर, फेरो दिल के करीब बाड़ी। वो तोहर नाना जी के लाडली रहे, हमेशा ओके देख के बहुत खुश होत रहले। बहुत ऊंचा घराना में ओकर रिश्ता तय भइल रहे। वो रिश्ता ओके पसंद ना रहे, वो केहू और से प्यार करत रही और ओकरा से ब्याह करके ओकरा साथे जात रही। बाकी आखिर हमनी ऊ लोग के ढूंढी लेली।
बाबूजी हमनी के माफ कर दी। जे होके के रहल हो गई, चली घर चलता। एकर घर जेकरा में संस्कार नहीं के मूर्ख के इस सच्चाई जलले में ना हमरा के जानवर लेखा पीट ले। ऐसन बात सरस्वती नहीं हमार बीबी बन के रहबू या इनकर बेटी बन के रहबू फैसला कर ला। बिटिया सरस्वती, ई तरह वो हमने से दूर हो गईली। बेटी के प्यार के ना समझ के दामाद के अपमान कैला पर अपना के माफ ना कर पेले तो नाना जी। आपन बेटी के एक नजर देखे खातिर हम ऐसे ही आपन आँख में आंसू लेके ओकर इंतजार में घूट घूट के जी रहल बानी। अब वो लोग कहाँ रहेले? दोसर शहर चल गए वो लोग के कैसा हो मना के ले आवे खातिर सम्राट गलत रहे। वो लोग आवे खातिर फोन भी कैले रहे, बाकी पता ना वो लोग काहे ना आए। कहा बताई बड़के माई, वो लोग हमरा जैसन खाली ना बैठल रहेलन, बड़का डॉक्टर बाड़न, उनका के अमेरिका जाए पड़ल रहे वो बखत। रउआ देख लिया, वो लोग बिना बतावले कबो न कबो पहुंच जाइए वहाँ। तारा के उम्मीद बा वो लोग आई? साच बोलो ताड़े, हमार कसम खा। सम्राट के बाद पत्थर के लकीर होला नानी जी, वो लोग पक्का आई है। आवा चला। तोरा पता बा वो लोग ना आई हैं, ये झूठ कबले बोल बा। देखा राम भरोसे, ए दुनिया में दूगो बात बड़ मुश्किल होला, एगो सांच बोलल, दूसर सांच सुने के हिम्मत रखल।